अस्सलाम वालेकुम नाज़रीन। धरती टीवी जी बजट बाबत ख़ुसूसी नशरियात हलंदड़ आहे। उन हवाले सां हिन स्लॉट में जेको असां गुफ़्तगू कंदासीं जो कि जेका सिंध बजट 2021 ऐं 2022 जी जेका पेश कई वई आहे, सिंध जे ख़ज़ाने वारे वज़ीर जेको सिंध जो वॾो वज़ीर बि आहे सैयद मुराद अली शाह, उहा बजट पेश कई ऐं बजट जे अंदरि जॾहिं हू पेश करे रहियो हो त उन वक़्तु मुख़ालिफ़ धुर जे पारां उहो जेको रिवायती पाकिस्तान जी सियासत जो हिकिड़ो आहे उहो शोर शराबो ऐं पंहिंजो नारा उहो नारेबाज़ी कई वई ऐं असांखे उहो साॻियो मंज़र वरी हैरानगी जे तौर ते क़ौमी असेंबली जे अंदरि बि नज़र आयो, जिते वरी हुकूमत नारेबाज़ी पए करे उते अपोज़िशन लीडर शहबाज शरीफ़ जी तक़रीर रोकण लाइ। बहरहाल बजट पेश थी वियो, सिंध जो बजट पेश थियो आहे। उन सिंध जे बजट जे बारे में गुफ़्तगू करण लाइ असां मुल्क जे मारूफ़ टेक्नोक्रेट अॻूणे वफ़ाक़ी सेक्रेटरी ऐं साईं फज़लुल्लाह कुरैशी साहब सां राब्तो कयो आहे। उन सां हाल अहवाल वठूं था इन बजट जे हवाले सां। कुरैशी साहब, कीअं था ॾिसो जेको बजट पेश थियो आहे? मां ॿ टे शयूं जेको आहे, छाकाणि त हुनखे जनरलाइज़ करण जे बजाए पीपुल्स पार्टी जो मजमूई तौर ते जेको हिननि अरसे में जेको फोकस रहियो आहे या हुननि जेका क्लेम रहिया आहिनि या हुननि जो जेको शोकेसिंग रहियो आहे, उहो अॼु जेको आहे वॾे वज़ीर पंहिंजी बजट तक़रीर जी शुरूआति बि उन शोबे सां कई, उहो हुयो सिहत जो शोबो। ऐं हुन में हुन पंहिंजूं घणायूं केतिरियूं ऐं ख़ासि तरह हिन भेरे जेको कोविड जो हुननि जो रिस्पॉन्स हुयो उन जे बारे में बि ॻाल्हाई ऐं उनखां पोइ PPHI जे बारे में ॻाल्हाई त उनजे बुनियाद ते उन्हनि कीअं जेको आहे बुनियादी जेको हेल्थ जो इंफ्रास्ट्रक्चर आहे उनखे कारगर बणायो आहे ऐं पोइ वरी टर्शरी लेवल जो जेको हेल्थ इंफ्रास्ट्रक्चर आहे उनमें ख़ासि तरह SIUT NICVD ऐं इंडस हॉस्पिटल खे जेके ग्रांट्स ऐं पंहिंजो एड ॾियनि था पिया या गम्बट इंस्टीट्यूट खे, उन ते हुन फोकस कयो। तव्हांजे ख़्याल में सिंध हुकूमत जो जेको हेल्थ जे हवाले सां जेका पंहिंजी उहा शोकेसिंग करे थी पई, जेको अॼु की गुफ़्तगू में बि जेका हुन ॻाल्हि कया मुख़्तलिफ़ टारगेट्स रखिया, उनखे तव्हां मजमूई तौर ते कीअं था ॾिसो? सही ॻाल्हि ॿुधो, इहे जेके बि तव्हां इनिशिएटिव कया इहे सभु VIP इनिशिएटिव्स आहिनि। बेसिक असां जेको हेल्थ नेटवर्क डिपेंड करे थो, सो उन में पंहिंजो 100 खनि तालुक हेडक्वार्टर हॉस्पिटल ऐं रूरल हेल्थ सेंटर्स जेके बेसिक हेल्थ यूनिट जे अलावा आहिनि। इन खां पोइ VRO 20-25 डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल्स ऐं प्योर टीचिंग हॉस्पिटल्स जिते अवाम खे पहुच आहे। ही जेके स्पेशलाइज़ तव्हां ॻाल्हियूं कयूं, सूट में गुर्दे वारा वेंदा, NCRT में दिलि वारा वेंदा, इंडस हॉस्पिटल जो पंहिंजो प्राइवेट इनिशिएटिव आहे ऐं PPHI अलबत्त हिकिड़ी आहे जंहिंजो आवाम सां वास्तो आहे, पर उते उन ते सिर्फ़ु उते बेसिक फैसिलिटीज़ आहिनि। ॿियूं जेके फैसिलिटीज़ आहिनि जीअं मिसाल जे तौरु ऑपरेशन जूं फैसिलिटीज़ आहिनि, एतिरे क़दुरु जो कुते जे चक जे दवाउनि जूं फैसिलिटीज़ आहिनि। उन खां अलावा पंहिंजो पोस्टमार्टम जूं फैसिलिटीज़ आहिनि ऐं जेके रेगुलर दवाऊं मिलनि थियूं, डॉक्टर, बेड, हॉस्पिटल, एक्सरेज़, इहे तव्हांजूं डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल्स में तव्हां भले कंहिं बि ॾींहं जी अख़बार खणी ॾिसो त तव्हांखे 10 शिकायतूं नज़र ईंदियूं त इस्पतालुनि में इलाजु कोन थो थिए। जेकर शाह साहब खे ज़िक्र करणो हो त पंहिंजे DH डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर हॉस्पिटल जो हाल ॿुधाया, तालुका हेल्थ हाल ॿुधाया, जिते असांजी 80% जिते असांजी 70% पॉपुलेशन जी जेके सर्विस थी मिले पई। छाकाणि जो कराची खे उन करे काउंट कोन्हे, कराची घणो करे प्राइवेट सेक्टर कवर करे थो, हिते सिविल हॉस्पिटल वग़ैरह आहे जेके बहितर कंडीशन में आहिनि, पर रेस्ट कराची जेको बि पब्लिक जो हॉस्पिटल जो जेको हाल आहे, सो तव्हां मूंखे न ॾिसो, तव्हां पाण अंदाज़ो कयो ऐं पाण तव्हां इस्पतालूं ॾिसी ॾिसो, घुमी ॾिसो, अख़बारूं पढ़ी ॾिसो ऐं ॿियो जेका कारकर्दगी जेका आहे दवाउनि जी अवेलेबिलिटी, आख़िरी ताईं टेंडर कोन थिया, टेंडर थिया, टेंडर न थिया, लोकल हॉस्पिटल खे अख़्तियार था ॾियूं, वरी उहो अख़्तियार खसे वरितऊं। ऐं इन जे अलावा जेको डेवलपमेंट जी को हाल आहे, 23 अरब रुपया तव्हां लास्ट ईयर डेवलपमेंट रखिया हेल्थ लाइ, 11 अरब तव्हां रिलीज़ कया ऐं तव्हां रुॻो 3 अरब ख़र्च कया। यार इनखे तव्हां कारकर्दगी चवंदो त तव्हां पैसा रिलीज़ करे ख़र्च न कयो, माण्हुनि खे फैसिलिटीज़ कोन पहुचाए, माण्हू दरबदर हुजनि ऐं सॼे जहान में ऐता भई NCVID ऐं इन्हनि जूं ॻाल्हियूं कयो। उन्हनि ते जेके वरी ॻाल्हियूं निकिरंदियूं, उहे जॾहिं ॻाल्हियूं खुलंदियूं त पोइ छा आहे NCVID
ऐं उन ते छा ख़र्चु थियो ऐं छाजे करे ख़र्चु थियो, इहे वरी पोइ जॾहिं हिसाब किताब खुलिया त तव्हांखे ॿुधाईंदासीं। बाक़ी हिन वक़्तु जेका शाह साहिब जी आहे उहो ठीकु आहे, उहो हाफ गिलास फुल थो ॾिसे, ऐं हाफ गिलास अधु गिलास थो ॾिसां। मतिलबु तव्हां ऐं शाह साहिब जे विच में हिकिड़ो जेको आहे एग्रीमेंट आहे त हाफ गिलास फुल आहे, ऐं हिकिड़ो जेको डिसएग्रीमेंट आहे उहो इहो आहे त हाफ गिलास ख़ाली आहे। मां चवां थो अवाम लाइ जेका मजमूई मां अवाम जे लाइ चवंदुसि, जिते आम माण्हू खे जेका सहूलियत मिले थी उहा कोन्हे। ही जेके शाह साहिब ॻाल्हियूं ॻाल्हाइनि मुंहिंजे हिसाब सां इहे ख़ासि ऐं स्पेशलाइज़ फील्ड्स आहिनि ऐं इहे ख़ासि माण्हुनि लाइ आहिनि। अच्छा, तालीम ते अचूं था पिया, तालीम ते बि पीपुल्स पार्टी चवे थी पई त असां जेको आहे काफ़ी कमु कयो आहे, ऐं उन में जेको अॼु जेका हैरानगी थी आहे मूंखे, आई डोंट नो कि उन फिगर्स में केतिरी सदाकत आहे। शाह साहिब जेको आहे पंहिंजे हुन में चयो त उन्हनि तक़रीबन 2.25 लख ॿार जेके आहिनि उहे स्कूलनि में दाख़िल कराया आहिनि, जंहिं मां 1.5 लख त हुननि चयो त नवां दाख़िल कराया आहिनि, ऐं कुझु 19,000 या समथिंग लाइक दैट, मतिलबु त चवे पिया त जेके ॿाहिरि निकिता वरी उन्हनि खे रीएडमिट करण जे लाइ हुननि कयो आहे। ऐं असां ॾिठोसीं त कुझु इनिशिएटिव कंहिं दौर खां वठी सिंध एजुकेशन फाउंडेशन जा हुननि जा हलिया पिए, पर स्टेटिस जे हवाले सां पीपुल्स पार्टी जी हुकूमत जे पारां अहिड़ो को दावा कोन आई हुई, ख़ासि तरह ड्रॉप आउट रेशो जे हवाले सां तनक़ीद थींदी रही, पर अॼु वॾे वज़ीर इहे दावाऊं कयूं। उन सां गॾोगॾु हुन स्कूल इंफ्रास्ट्रक्चर जी जेका ॻाल्हि कई, ख़ासि तरह जेको आहे USAID जी उन सां जेका स्कूल जो जेको प्रोसेस हले थो पियो, उहो चवनि था त उन्ही खे जेको आहे असां इदारनि सां सलाहियो आहे, जेके प्राइवेट जेके आहिनि इंस्टीट्यूशन्स जेके स्कूल हलाइण जी मैनेजमेंट उन्हनि खे ॾियूं था पिया, त उन सां जेको आहे जीअं PPH आया या को पब्लिक प्राइवेट बोर्ड जंहिंखे चइजे, उनमें हुन जो चवणो आहे त उनमें बहितरी आई आहे असांजे स्कूल एजुकेशन सिस्टम में। इहो आहे सिलेक्टिव मोड। जीअं तव्हां हुते सिलेक्टिव मोड ॿुधायो न, हिते तव्हां सिलेक्टिव मोड इहो कयो आहे। मां तव्हां सां एग्री कयां थो, सिंध एजुकेशन फाउंडेशन इन जी लास्ट चेयरमैन जेका तक़रीबन 4-5 साल रही मैडम नाहिद, ऐं पंहिंजे इन्फ्लुएंस सां गॾु हुन सिंध एजुकेशन फाउंडेशन खे यानी कि जेको सिंध फाउंडेशन असां जंहिंजो असां बुनियादु रखियोसीं उन में 20 साल एतिरो कमु कोन थियो जेको नाहिद शाह जे ज़माने में 3-4 सालनि में थियो, ऐं जेके हाणे जेको आहे काज़ी कबीर उनखे हलाए रहियो आहे। ऐं बिल्कुलु एग्री कयां थो, पर असल ॻाल्हि इहा आहे त साईं इहा फिगर छो न ॿुधाई त घणा लख ॿार सिंध जा स्कूलनि खां ॿाहिरि आहिनि, 30 लख आहिनि, 40 लख आहिनि, घणा लख आहिनि। ॻाल्हि इहा आहे त तव्हांजी जेका आहे जेकॾहिं 5 करोड़ आबादी आहे त तव्हांजा 15 लख ॿार एड थी रहिया आहिनि हर साल तव्हांजे सिस्टम में। उन में तव्हां एग्ज़िस्टिंग फैसिलिटी काउंट कयो, उन में ॾिसो त घणा तव्हांजा रेज़िडुअल बचनि था पिया। त उन जे लिहाज़ खां मां आई एम सॉरी टू से त इहो जेको टारगेट कुझु बि कोन्हे। पाण साईं शायदि हिकु स्टेज ते चयो त मुंहिंजा 40 लख ॿार स्कूलनि में ॿाहिरि आहिनि सिंध मां, अलफ़ ऐलान जूं सहूलियतूं आहिनि, उन्हनि जी त तव्हां ॻाल्हि कोन था कयो। अचो हाणे सुवालात तव्हां दाख़िल कया, क्वालिटी एजुकेशन जी किथे बीठी आहे, तव्हांजा माण्हू किथे था क्वालिफाई कनि, कॉलेज एजुकेशन खां वठी करे प्राइमरी स्कूल एजुकेशन ताईं तव्हांजी एब्सेंटी रेट कहिड़ो आहे, हाणे रेशो कहिड़ो थींदो, वीज़ा ते हाणे वधीक मास्तर वेंदा, छाकाणि जो हाणे मास्तर खे तव्हां 20% वधीक पघार ॾिनी त मास्तर जी मौज थी वई, त उहो हाणे 10 माण्हू ॿिया वीज़ा ते एंगेज कंदो ऐं पाण घर वेठो हूंदो। स्कूल हलनि कोन था, छोकिरियुनि जा स्कूल बंदि पिया आहिनि, अटेंडेंस कोन्हे, मास्तर वीज़ा ते आहिनि। तव्हांजूं पंहिंजूं रिपोर्टूं जेके चवनि थियूं पई त आम स्कूल एजुकेशन कोन्हे। मथे अचो जॾहिं असां यूनिवर्सिटी में पुछूं था बाबा तइलीम ख़राबु छो आहे, की असांजो कचो माल जेको आहे सो सही कोन्हे। माना कॉलेज में छोकिरा या मैट्रिक पास छोकिरा सफ़ा नालायक अचनि था। पर अॼु शाह साहिब इहा दावा बहरहाल कई त असां जेको आहे उहो जेको बायोमेट्रिक सिस्टम जे थ्रू उस्तादनि खे स्कूलनि ते आणण जो सिलसिलो बहितर कयो आहे। उनखां अलावा असां उस्तादनि जी ट्रेनिंग जे सिलसिले खे बि बहितर कयो आहे। शाह साहिब इहे ॿई दावाऊं बहरहाल अॼोकी पंहिंजी बजट स्पीच में कयूं। न बिल्कुलु दावा तव्हां करे सघो था, बायोमेट्रिक जी पंहिंजूं शिकायतूं आहिनि। छाकाणि ॾिसो मां का फील्ड में नी कुझु मां फील्ड में वियो आहियां, पर 1.5 साल खां वठी फील्ड में कोन वियो आहियां, पर इहे शिकायतूं जेके आउं तव्हांखे ॿुधाए रहियो आहियां सो मीडिया में रिपोर्ट थियनि थियूं। आई एम नो एनिमिटी विथ शाह साहब आर एनीबडी एल्स। जेकॾहिं मीडिया सॼो ग़लति थो बयानु करे ऐं हर मीडिया में अचे थो, ईअं न त को हिकिड़ी या 2 अख़बार जी ॻाल्हि आहे या जेके टीवी जूं ॻाल्हियूं आहिनि या अपोज़िशन वारे जी ॻाल्हि कयां कोन थो काउंट कयां। अपोज़िशन ॻाल्हि कर, आउं ग्राउंड रियलिटीज़ ते वञा थो
ऐं जेके आउटपुट अचे थो, जेके इंडिपेंडेंट यूनिसेफ या यूनेस्को या IBS सखर जूं जेके रिपोर्टूं अचनि थियूं, उन जे बेसिस तव्हां चओ था त सिंध जे तइलीम जो हाल एतिरो ई ख़राबु आहे जेतिरो हुयो। त पीपुल्स पार्टी वधीक ख़राबु इन करे कोन कयो आहे, जो वधीक ख़राबु थी कोन थो सघे। अच्छा, सोशल सिक्योरिटी जे हवाले सां, समाजी तहफ़ुज़ जे हवाले सां बि शाह साहब काफ़ी ज़िक्र कयो ऐं उनमें केतिरा ई जेके आहिनि प्रोजेक्ट जेके हुन ॿुधाया पिया, उनमें जेको आहे SRSO, TRDP, NRSP उन्हनि जा नाला खणी हुन ॿुधायो त उनजे थ्रू असां पुअरेस्ट ऑफ द पुअर ताईं पहुता आहियूं ऐं उन्हनि खे जेको आहे हिन पावर्टी जेका रिडक्शन आहे उन्हनि जी असां उहो कयूं पिया। इन जेका इनिशिएटिव आहे, इनखे तव्हां वाक़ई सम्झो था त को अहिड़ो वैल्यूएबल इनिशिएटिव आहे जो उनखे पंहिंजो हर बजट में उनजो ज़िक्र थिए थो? साईं, मां इन ते बहस कयूं था पाण, मां रुॻो हिकिड़ी एजुकेशन जी फिगर वरी तव्हांखे मां ॾेई छॾियां त तव्हांजो जेको आहे सो 21 अरब जो एलोकेशन हो, 15 अरब रिलीज़ थिया, रुॻो 9 अरब ख़र्च थिया, माना 40-42 उहो एजुकेशन जिते फैसिलिटीज़ कोन्हनि, जंहिंजे लाइ जिते माण्हू चवनि था त बाउंड्री वॉल्स कोन्हनि, बाथरूम्स कोन्हनि, फर्नीचर कोन्हे, ॿार वेठा आहिनि, उन जा तव्हां जेके डेवलपमेंट साइड ते इहे ॻाल्हियूं कवर थींदियूं आहिनि, उन डेवलपमेंट ते तव्हांजी हालत इहा आहे त तव्हांजो अधु ख़र्चु कोन थियो आहे साल सॼे में। ऐं पोइ तव्हां चओ त एजुकेशन तव्हांजी प्रायोरिटी आहे। 270 अरब जो तव्हांजो बजट आहे साईं। 270 अरब त कंहिं ज़माने में असां 1 यूनिट को मोटियासीं, सिंध सॼे जो बजट कोन हूंदो, जेको हाणे सिर्फ़ु एजुकेशन जो बजट आहे। ऐं पोइ उनजी डिलीवरी ठीकु आहे। हाणे इहो नओं इनिशिएटिव जेको आहे साईं काइम अली शाह शुरू कयो हो, इन खे यूरोपियन यूनियन जो कंडीशन हुयो त भई असां 8 ज़िला खणूं था, तव्हां 8 ज़िला खणंदव, सुठो थियो। ऐं उहो प्रोग्राम कंहिं हद ताईं हली रहियो आहे, पर सुवाल इहो थो पैदा थिए त अगेन इट इज़ अ सिलेक्टिव अप्रोच, ऐं सही अप्रोच आहे। मां ईअं कोन थो चवां त तव्हां इन सां को वॾो को इनकलाब अची वेंदो, पर ॿियनि सूबनि जे मुक़ाबले में सिंध गवर्नमेंट जो इहो इनिशिएटिव बेस्ट इनिशिएटिव आहे। हाणे उन जी जेतिरी तव्हां एडवर्टाइज़ कयो था उहा सही आहे, जेका आहे पर ग़लति आहे, पर उहो जेकॾहिं साल में इहो 2-3 अरब जो इनिशिएटिव आहे, हिन साल तव्हां 1 अरब जो हुन ते एडवर्टाइज़मेंट कयो था पिया, गुड एंड वेल एंड गुड, छाकाणि आउं पाण इन सां हारियल आहियां। इन करे इहो, पर इहो जेको आहे सो इन में तव्हां हिकिड़ी ॻाल्हि ॾिसंदो त पॉवर्टी सां इन जी बराबरि पॉवर्टीअ में कमी आई आहे उन हल्कनि में जिते प्रोग्राम कमु थो करे, छाकाणि इहो रुॻो ऑर्गेनाइज़ कम्यूनिटीज़ में कमु थो करे। सॼी सिंध में कम्यूनिटी ऑर्गेनाइज़ न आहिनि, सॼी सिंध जेका आहे सा एग्रीकल्चर बेस आहे, सॼे सिंध में SRSO या जेको ॿिया इदारा आहिनि, TRDP आहे, इहे नथा पहुची सघनि, दे आर वर्किंग इन सिलेक्टेड एरियाज़। हाणे जेका अंग कवर मां ॿुधायां, माना त कोई उहो 20% तव्हांजे सिंध खे रूरल खे कवर कनि था, 80% सिंध उन खां ॿाहिरि आहे। 80% सिंध जो मसइलो आहे त बिकॉज़ ऑफ वाटर शॉर्टेजिस, बिकॉज़ ऑफ मेल डिस्ट्रीब्यूशन ऑफ वाटर, ऐं बिकॉज़ ऑफ इम्प्रॉपर एग्रीकल्चर जूं प्राइसिस सही न मिलण करे, छाकाणि जो गवर्नमेंट जो कोई मैकेनिज़म एग्रीकल्चर प्राइसिस हर हिकु सही प्राइस कोन थो ॾियारे सघे, इन करे अव्हां जी पॉवर्टी, रूरल पॉवर्टी 50% ते पहुची वई आहे। ऐं अव्हां जा सेफली आई कैन से 1.5 करोड़ माण्हू बिलो पॉवर्टी लाइन आहिनि ऐं माइल न्यूट्रिशन जे लेवल ते आहिनि। उन लाइ डायरेक्ट तव्हां स्टेप कोन कयो आहे, डायरेक्ट तव्हां अहिड़ो कोई क़दम कोन कयो आहे त तव्हां आम हारीअ खे रिलीफ ॾेई सघो ऐं एग्रीकल्चर खे रिलीफ ॾेई सघो। ऐं ख़ुशूसन हिन साल, अॻिले साल वधीक ख़राबु सूरत हाल थींदी पाणीअ जी सूरत करे, इन करे हिन बजट में एक्सपेक्ट कयां थो को डायरेक्ट इंटरवेंशन थींदी एग्रीकल्चर सेक्टर में, अनफॉर्चुनेटली कोन थी। जेका प्राइस जी इंटरवेंशन थींदी आहे वीट प्राइसिस में, वीट न थी मार्च में, तव्हां प्रिक्योरमेंट शुरू कई अप्रैल में, त जेके अंधा मंडा टारगेट हुया उहे बि तव्हां वीट जा पूरा कोन करे सघियो, माना असांजो हारी उते बि मारिजी वियो। तंहिंखां पोइ जे सब्जीअ में या ॿियनि जेके सूरत में फसलुनि में टमाटो लताड़िजे पियो, टमाटो टके सेर पियो विकामे, उन खे रिलीफ ॾियण लाइ तयारु कोन कयो, उन लाइ को बि इम्प्रूवमेंट जो सिस्टम कोन्हे। एग्रो नंढियूं नंढियूं एग्रो इंडस्ट्री थिया आहिनि जेके गवर्नमेंट जेके स्पॉन्सर करे या घटि में घटि स्कीम ऑफ सिंस अचनि त एग्रीकल्चर सेक्टर जी या मेजॉरिटी जी हालत ठीकु थिए, उहो कोई स्टेप मूंखे हिन बजट में नज़र कोन आयो। अच्छा, पर कुरी साहब, जीअं पाण हमेशह ॻाल्हाईंदा रहिया आहियूं त इरिगेशन ते, आबपाशी खाते ते पीपल्स पार्टी जो फोकस वधीक हूंदो आहे, लोकेशन्स बि वधीक थियनि थियूं ऐं उनखां पोइ उन ते जेको आहे पंहिंजो पंहिंजो थिए थो
सिंध गवर्नमेंट ख़ासि तरह उनखे हमेशह ॻणाईंदी रही आहे त असां वाटर कोर्स पका कया आहिनि, असां कैनाल जो सिस्टम बहितर कयो आहे। टियों ॾींहुं मुंहिंजी महमूद नवाज़ शाह साहिब सां बि जेका गुफ़्तगू थी पए उन जेको चयो त जेको बहितर कमु थिया आहिनि पंहिंजो सिंध जी ज़राअत जे लाइ, उनमें हिकिड़ो जेको बहितर कमु इहो थियो आहे त कैनाल जी जेका लाइनिंग थी आहे ऐं उन वाटर कोर्सिस जी जेका लाइनिंग थी आहे ऐं उन जे लाइ अॼु जेको आहे असांखे सभई आबादगार चाहिनि था त उनजा वाटर कोर्स पका थियनि। लॻे थो तव्हांखे त उन हवाले सां के बहितरियूं आयूं आहिनि या जेको इहो सब्सिडीज़ जो ऐलान थिए थो पियो अॼु बि जेको आहे ट्रैक्टर ते ऐं उनखां अलावा ट्यूबवेल्स जे हवाले सां ऐं ॿिया इन तरह जा ज़राअत जे हवाले सां जेके इनिशिएटिव जेके चीफ मिनिस्टर साहिबु ऐलान कया आहिनि? न बिल्कुलु, ॾिसो अगेन हाणे जेको इरिगेशन जो सिस्टम में जेका इन्वेस्टमेंट जेका थी आहे ऐं हर साल थी रही आहे ऐं उन में जीअं मां चवंदो आहियां त इहो खाटाऊ पुट आहे, इहो वाहिद खातो आहे जंहिंमें 100% खां बि वधीक ख़र्च थो थिए पियो। ऐं जेका जंहिंजूं जेके बजेटरी फिगर्स आहिनि अॼु खां न गुज़िरियल 4-5 सालनि खां वठी, ऐं सवाइ इनके अलावा वरी अलॻि जेको प्रोविजन जेको आहे सो बजेट में रखियो थो वञे लाइनिंग ऑफ कैनाल जे नाले सां, जेको पाण इरिगेशन जो हिसो आहे बेसिकली। ऐं उते बि जेको आहे सो माशाल्लाह जेतिरा पैसा रखियल आहिनि उहे बि उते ख़र्च थी रहिया आहिनि। ऐं खुदि लाइनिंग ऑफ कैनाल में तव्हां बजेट 2 अरब हुई ऐं 2.7 अरब ख़र्च थिया, 3.4 अरब। इहो वाहिद सेक्टर आहे, वाहिद एक्टिविटी आहे जिते ADP में वधीक ख़र्च आहे। पर अचो ॾिसूं त लाइनिंग थिए कहिड़े इलाइक़नि में थी ऐं उते ज़मीनूं कहिड़ियूं आहिनि। पहिरीं ॻाल्हि त वाटर ते इलीट कैप्चर आहे, जेको लास्ट बजेट मां ॿिए चैनल ते चयो त जॾहिं बि शॉर्टेज डेवलप थी रहियूं त रोड़ी कैनाल ऐं नारा कैनाल माशाल्लाह बेस्ट सप्लाईज़ खणी रहिया, लीस्ट शॉर्टेज इन सिस्टम ते हुयूं। ॿियो सिस्टम 40% शॉर्टेज चढ़ी रहियो रोड़ी ऐं नारा कैनाल, छाकाणि जो तव्हांजी जेका एलीट आहे सिंध जी जेका कप ऐं कमंद पोखे थी ऐं अरबा रुपया कमाए थी, इहा इन ॿिनि कैनाल ते आहे। ऐं इहा जेका इम्प्रूवमेंट जेका तव्हां सजेस्ट कई आहे, जेका इम्प्रूवमेंट जी ॻाल्हि करे थो, इहा जेका लाइनिंग जी इम्प्रूवमेंट आहे इहा इन्हनि ॿिनि सिस्टम ते थी आहे, नंबर 1। नंबर 2 त वाटर कोर्स जो प्रोग्राम तमामु सुठो, इहो अॼु को शुरू कोन थियो, इहो 1971-72 खां USA जे ज़माने में शुरू थियो ऐं अञा हले पियो। यानी कि अनफॉर्चुनेटली इहो प्रोग्राम बिल्कुलु सही आहे, इन प्रोग्राम जो बेनिफिट माण्हुनि खे थियो आहे। पर इन सां ॿियो जेको लाज़मी कंपोनेंट सो आहे लैंड लेवलिंग जो। वाटर हाणे तव्हांखे वाटर सेविंग करणी आहे, वाटर मैनेजमेंट करणी आहे, ॿियो पाणी सिस्टम में कोन्हे न सिस्टम में ईंदो। इन पाणी खे बचाए हलाइणो आहे त बहितर आहे त जेके लैंड लेवलिंग ते साईं जेके लैंड लेवलर्स प्रोवाइड कनि, उनखे सब्सिडाइज़ कनि ऐं उनखे मॉनिटर कनि। अवां जेका बि शइ कयो था बजेट में अनाउंस करे देन यू स्लीप ओवर इट, तव्हां मॉनिटर कोन था कयो, तव्हां असांखे रिज़ल्ट कोन था ॿुधायो बजेट जी फिगर ॾेई करे। तंहिंजे करे वाटर कोर्स जो प्रोग्राम कंटिन्यू थियणु घुरिजे। अॻे साईं उहे हिन में बि ऐलान कया अथनि 125 वाटर कोर्सिस जी लाइनिंग कई वेंदी हिन साल जे लाइ 2021-22 जे लाइ। ऐं इहो चयो अथनि त जेको आहे ट्यूबवेल जेके आहिनि उन्हनि खे रिहेबिलिटेट करे जेके नथा हलनि ऐं नवां ट्यूबवेल जे थ्रू 125 ॿिया वाटर कोर्स जेके आहिनि उहे ठाहिया वेंदा। माना मतिलबु तक़रीबन 250 वाटर कोर्सिस जी स्कीमूं हिन बजेट में पेश कयूं अथनि। साईं 20-25 हज़ार वाटर कोर्सिस आहिनि, उन में घणा थियनि घणा न थियनि उहा ॻाल्हि आहे। जेकर सिर्फ़ु 250 जो आहे त कोई अनफॉर्चुनेट आहे, छाकाणि फीडर गवर्नमेंट पंहिंजे प्रोग्राम में 4,500 वाटर कोर्सिस जो प्रोग्राम रखियो आहे फीडर PSDP में, जंहिंमें सिंध खे ऑब्वियसली 500-700 मिलंदा सिंध खे। साईं रुगो 250 जी ॻाल्हि थो करे, मे बी गुड मे बी बैड, पर ठीकु आहे, का चङी शइ आहे, मंझे थी पई। ऐं जेतिरे क़दुरु ट्यूबवेल्स आहिनि त तव्हांजा जेके रोड़ी कैनाल सिस्टम में कुझु मिठा ट्यूबवेल आहे, कुझु ख़राबु हुया, पोइ जेका मिसमैनेज करे इरिगेशन जे मिसमैनेजमेंट जे करे जॾहिं उहे सभु ट्यूबवेल जेका तव्हां अख़बार में ॾिसंदो हूंदो सभु ट्यूबवेल आउट ऑफ ऑर्डर थी विया, ट्यूबवेल जा ट्रांसफार्मर हटाया विया, उन जा ऑपरेटर आहिनि या कोन्हनि, पर उते वाटर टेबल वधी रही आहे। वॾी महिरबानी कुरैशी साहब, वॾी महिरबानी तव्हां असांखे जॉइन कयो। नाज़रीन, मुल्क जा मारूफ़ टेक्नोक्रेट अॻूणा वफ़ाक़ी सेक्रेटरी इंतिहाई क़ाबिल पंहिंजो असांजा उस्ताद ऐं रहनुमा साईं फज़लुल्लाह कुरैशी साहब असां सां गॾु हुआ। सिंध बजट जे हवाले सां जेका गुफ़्तगू थी उहा तव्हां ॿुधी। वक़फ़ो वठूं था, वक़फ़े खां पोइ वठी गुफ़्तगू अॻिते वधंदासीं।